असां पंहिंजे क़ौमी ॿोली ऐं क़ौमी कॉन्फ्रेंस जे मौक़े ते जेके दोस्त गॾु थिया आहिनि असीं उन्हनि खे वेलकम चवंदासीं। असांखे ख़ुशी आहे त सिंधी अदबी बोर्ड जा सेक्रेटरी मोहतरम साईं सैयद सिकंदर अली शाह साहिबु असां सां गॾु आहिनि। जनाब नूर अहमद जिंजी साहिबु जिन शेख अयाज़ ऐं थर जे निस्बत में सिंधी ऐं अंग्रेज़ी में ॾाढा अहम किताब वेझे माज़ी में लिखिया आहिनि। असांखे ख़ुशी आहे त डॉक्टर बलो साहिबु इंस्टीट्यूट हेरिटेज जा डायरेक्टर डॉक्टर अल्ताफ़ जोखियो साहिबु असां सां गॾु आहिनि। अवां सभिनी खे शायदि इहा ख़बर आहे त हुननि अखरनि आवाज़नि जी निस्बत में पंहिंजी PhD कंप्लीट कई आहे ऐं इन जी सुञाणप उन हवाले सां आहे ऐं लिसानियात जे हवाले सां ऐं शाइरनि जी ॿोली जे हवाले सां हुन जा शाहकार मकाला असांजे टिमाही महिराण रिसाले में शाया थींदा रहनि था। गॾोगॾु असांजे सिंधी लैंग्वेज अथॉरिटीअ जा जेके महिनती कारकुन असां सां गॾु आहिनि, जीअं अव्हांखे पूरो शूट कनि पिया ऐं दुनिया में जिते किथे पहुचूं पिया असां सां गॾु काशिफ़ काज़ी साहिबु आहिनि जेके अमर जलील साहिब जा भाइटिया आहिनि। गॾोगॾु असांखे ख़ालिद आज़ाद जंहिं सिंधी ॿारनि जे हवाले सां वॾो कमु कयो आहे, लैंग्वेज अथॉरिटी सां वाबस्ता आहे। ख़ान मोहम्मद जरवार आहे जंहिं शमसुल उलमा मिर्ज़ा कलीज बेग ते शानदार डॉक्यूमेंट्री ठाही आहे। एहसान मेमन साहिबु आहे जेको हिन इदारे जो हिकिड़ो अहम रुकन आहे। ज़ाहिद ओठो अली नवाज़ आरिसर जेके हिन कॉन्फ्रेंस जे सिटाव में असां सां गॾु शाना बशाना बीठा आहिनि। दोस्तो असीं पंहिंजे उन अहम मकाला निगार ॾांहुं उन गुफ़्तार करण वारे ॾांहुं हलंदासीं जे इंतिहाई नंढी ॼमार में ॿारनि जी शाइरीअ सां सफ़र शुरू कयो, सिंधी अदबी संगत सां वाबस्तगी अख़्तियार कई ऐं हुन जो जेको वॾो ज़बरदस्त एप्लॉज़ हुनजी जेको टैलेंट हुयो उहो सिंधी सहाफ़त में हिकिड़े न्यूज़ एडिटर ऐं लेआउट डिज़ाइनर जे हवाले सां साम्हूं आयो। असीं हिन मरहले में उन पंहिंजे दोस्त खे ॻाल्हाइण जी दावत ॾींदासीं जंहिंजे लाइ गुलमोहम्मद उमरानी साहिबु ताज़ो हुनजो जॾहिं नओं स्टायरिकल तंज़िया ऐं मज़ाही अंदाज़ में स्केच निगारीअ वारो जॾहिं पहलू आयो आहे त असांजो न्याज़ पंवर हिकिड़ी इंतिहाई जर्नलिस्ट ज़हीन हुजण सां गॾोगॾु हिकिड़े बहितरीनु नसर निगार जी हैसियत में बि असांजे साम्हूं आयो आहे। हीअड़ो सॼण सारिया ही संदसि ख़ाकनि जो मजमू आहे ऐं निहायत मुहबत सां पंहिंजे दोस्त न्याज़ पंवर खे गुज़ारिश कंदुसि त पाण अचनि ऐं पंहिंजी तक़रीर में जाॾे पेश कनि। स्टेज ते वेठल इंतिहाई मान वारियूं हस्तियूं मादरी ॿोलियुनि जे हवाले सां पाकिस्तान जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि मां कई आयल शख़्सियतूं जिन जो मादरी ॿोलियुनि जे हवाले सां तमामु वॾो कमु आहे ऐं सिंध तरफ़ां ऐं सिंध जे माण्हुनि जे तरफ़ां पंहिंजनि इन्हनि महिमाननि खे दिलि जी गहराइनि सां आजां चवां थो ऐं भलीकार चवां थो। साईं आपकी बहुत बड़ी नवाजिश, आप सिंध के इस इलाके में तशरीफ़ ले आए और सिंधी बोली के हवाले से जो आज कॉन्फ्रेंस हुई है उसमें आप हमारे साथ शरीक हैं। तमाम अहम मौजू है। ज़ाहिरा बोलीअ जो इशू जॾहिं बि हुजे थो त उन सां हिकिड़ी जज़्बाती तालुक़ ऐं लाॻापो जुड़े थो। मुख़्तलिफ़ दोस्त ॻाल्हाइनि पिया, इदरीस साईं ॻाल्हायो, उन्हनि जॾहिं तक़रीर कई पे त नसीर उनखे बि मकालो चयो, वरी जॾहिं ताज जोए साहिबु तक़रीर कई त बि उनखे मकालो चयो। मां छाकाणि जो न मुहक़क़ आहियां न मकाले निगार आहियां त मुंहिंजी पियसि त मकाले ऐं तक़रीर में डिफरेंस किथे आहे, कहिड़े नुक़्ते खां किथां मकालो ऐं किथे तक़रीर जुड़े थी। तंहिंजे करे आऊं जेका लिखी आयो आहियां तंहिंजे करे मूंखे ख़बर न आहे त इहो मकालो आहे या तक़रीर आहे, पर मुंहिंजे हिकिड़ी दिलि जी आवाज़ु आहे दिलि जो। ऐं इहा ॻाल्हि केॾी केॾी महिल मूंखे इंतिहाई हैरान कंदी आहे त असां सिंध में तमामु हिकिड़ा वॾा ऐं शानदार इदारा मौजूदु आहिनि ऐं उहे इदारा जेके ॿोलीअ जे हवाले सां, अदब जे हवाले सां, सकाफ़त जे हवाले सां ऐं इल्म जे हवाले सां लाॻीतो नॉन स्टॉप कमु कंदा रहनि था। सिंध सकाफ़त खातो हुजे, सिंधी अदबी बोर्ड हुजे, सिंधी लैंग्वेज अथॉरिटी हुजे, सिंधालाजी हुजे, डॉक्टर नबी बख्श बलोच इंस्टीट्यूट हुजे, लातादाद इदारा आहिनि ऐं इन्हनि इदारनि जे हूंदे सूंद खां सवाइ बि असां वटि मीडिया जा तमामु घणा इदारा आहिनि जेके सिंधी ॿोलीअ ते उनजी कंट्रीब्यूशन आहे। ऐं सम्झां थो त 20 खां वधीक रोज़ानो सिंधी अख़बारूं निकिरनि थियूं, 10-12 सिंधी टेलीविज़न चैनल्स आहिनि जेके 24 कलाक
पंहिंजी टेलीकास्ट कनि था, नशरिया टेलीकास्ट कनि था। रोज़ानो असीं ॾिसूं था, अगरि रोज़ानो न चवां त महीने में सवें सिंधी किताब तमामु शानदार किताब शाया थियनि था। सिंध जे कुंड कुड़छ में असीं ॾिसूं था त हर महीने सव जे तादाद में अदबी गजाणियूं थियनि थियूं, अदबी फंक्शन्स थियनि था, किताबनि जूं महूरतूं थियनि थियूं। त हीअ सॼी सूरत हाल हुजण जे बावजूदि असां हिकिड़े ख़ौफ़ में आहियूं, हिकिड़ी अनसर्टनिटी जो शिकार आहियूं। असांखे ॿोलीअ जे हवाले सां हिकिड़ो डपु वेठल आहे त छा असां अॼु खां 10 साल पोइ 20 साल पोइ सिंधी ॿोलीअ जे हवाले सां कंहिं कसम पुरसीअ जो शिकार हूंदासीं। असांजी यूनिवर्सिटी जो मूंखां ज़िक्र करणु विसरी वियो। यूनिवर्सिटियूं आहिनि जिते तहक़ीक़ जा इदारा आहिनि, वॾा वॾा महक़क़ आहिनि। ख़ुशी जी ॻाल्हि आहे त सिंध यूनिवर्सिटी, कराची यूनिवर्सिटी जा तमामु वॾा नाला जिन तहक़ीक़ जे हवाले सां या अदब जे हवाले सां ऐं ॿोलीअ जे हवाले सां वॾो कंट्रीब्यूशन आहे, लाॻीतो कनि था। त हिकिड़ो जेको ख़ौफ़ आहे उहो ख़ौफ़ कहिड़ो आहे, इहो डपु छा आहे, हीअ यकीनन मल्हाइणु खपे। इन जी हिकिड़ी अवेयरनेस जे हवाले सां पंहिंजी ॿोलीअ सां हिकिड़ो तालुक़ मोहबत जो जेको आहे अंसुर उहो कचो आहे त उनखे पको करण जी ज़रूरत आहे। पर मां नथो सम्झां त असांखे जेको ख़ौफ़ आहे उहो हुजणु खपे। पर मूं इन हवाले सां हिकिड़ी जेको 2-4 लाइनूं लिखियूं आहिनि, इहो आउं पढ़णु चाहींदुसि। ऐं मुंहिंजो ख़्यालु आहे त जेका असांजी दिलि में जेका ॻाल्हि आहे उन जो रीज़न शायदि इहो आहे। हर साल 21 फरवरी ते मल्हाइजंदड़ मादरी ॿोलियुनि जो आलमी ॾींहुं असां खां तक़ाज़ा छा थो करे? हीउ उहो सुवालु आहे जेको मां कंहिं ॿिए खां न पर पंहिंजे पाण खां पुछां थो। मां कंहिं ॿिए खे एहतिसाब जे कटहरे में बीहारणु बदिरां पंहिंजे पाण खे पंहिंजे ज़मीर जे कटहरे में बीहारियां थो। जेकॾहिं हिन ॾींहं जे हवाले सां गुज़िरियल साल दौरान मूं कुझु कयो आहे, का ज़िमेवारी अदा कई आहे, का विख खई आहे, को कर्ज़ लाहिण जी कोशिशि कई आहे, त मां उन जी शाबासी के ॿिए खां तलबण बदिरां पंहिंजे पाण खे ॾेई थो छॾियां। ऐं अगरि मूं कुझु बि न कयो त मूंखे पंहिंजी मज़मत पाण करणु ॾियो। को बि दोस्त विच में न पवे, इहो न चवे त जॾहिं कंहिं ॿिए कुझु बि न कयो आहे त तोते बि को फ़र्ज़ु न हो, तो अकेले ई कुझु कर। अगरि तो कुझु बि न कयो आहे त पोइ सभु हिकु जहिड़ा आहिनि। मां हिन राय सां मुतफ़िक़ न आहियां। मां पंहिंजे पाण खां पाण पुछां थो त छा सिंधी ॿोली ॻाल्हाईंदड़, उन ते फ़ख़ुरु कंदड़, उन जे हिकु सहाफ़ी, उस्ताद या लेखक हुजण जे नाते ॿोलीअ जे ॿियनि पढ़ंदड़नि वटां मिलंदड़ प्यार, पंहिंजाइप ऐं मोतबरी जी मोट तौरु मूंखे बि कुझु करिणो हो या न करिणो हो? जवाबु आहे त करिणो हो त ज़रूरु करिणो हो। पोइ मूं कुझु कयो? मूंखे उनजो को बि जवाबु नथो मिले। वधीक डिघी ॻाल्हि बदिरां गुज़िरियल सिर्फ़ु 1 साल दौरान मां पंहिंजे पाण ते नज़र विझां थो त मूंखे गुज़िरियल 1 साल जे 365 ॾींहंनि मां हिकु ॾींहुं बि को अमली कमु कंदे नज़र नथो अचां। हा, ॿोलीअ जे हवाले सां थींदड़ सेमिनार, फंक्शन या अदबी संघ जी रैलीअ में मूं ज़रूरु शिरकत कई हूंदी। वरी पाण खां ई सवालु करियां थो त छा मूं ॿोलीअ जे हवाले सां पंहिंजे मथां थींदड़ फ़र्ज़नि जी पूराई करे छॾी? उन जो जवाबु मुंहिंजी दिलि हिकिड़ो, मुंहिंजे दिमाग़ ॿियो ऐं ज़मीर टियों ॾिए थो। दिलि जो चवणु आहे त यार इहो त कुझु बि नाहे जंहिं ॿोलीअ जी लोली तुंहिंजे कननि में गुंजी, जंहिं मिठड़ी अमड़ तोखे जनमु ॾिनो, जंहिं तोखे ॻाल्हाइणु सेखारियो, जंहिं तोखे बाबा अमा चवणु सेखारियो, उन मुताबिक़ त तो कुझु बि न कयो। दिमाग़ छाकाणि त चालाक ऐं होशियारु हूंदो आहे, इहो बचाव जा रस्ता ॻोल्हींदो आहे, टिपताई क़िस्म जा रस्ता ॿुधाईंदो आहे। उनजो चवणु हो त ॿियनि वरी छा कयो जो तो ते अची फ़र्ज़ु थियो आहे? ॿियनि वरी कहिड़ा एहतजाज कया, कहिड़नि असेंबली मेंबरनि सां मिली कानून साज़ी ऐं उन ते अमल करण बाबति कोशिशूं वरितियूं। उन्हनि वरी कहिड़ो स्कूलनि, कॉलेजनि ऐं यूनिवर्सिटियुनि में वञी इहो ॾिठो त उते सिंधी पढ़ाई वञे थी या न। अगरि उते सिंधी जी पढ़ाई लाइ के ॿिया शोबा बि आहिनि सही, त
उते वेठल धरती जा सुजाण सुबूत पंहिंजे धरतीअ जे सचे पुट हुजण जो सबूत ॾियनि पिया या न। मुंहिंजे ज़मीर उन ते मुंहिंजे दिमाग़ सां अटकी पियो। सवाल इहो न आहे त ॿियनि छा कयो या छा न कयो या छा करिणो हो, पर सवाल इहो आहे त तो छा कयो। तावीलूं ॾियण जी कोशिशि न कर, भॼण जा रस्ता न ॻोल्ह, ॻाल्हि चिटी कर त तो पाण छा कयो। दिमाग़ वरी चालाकी का कमु वठणु लॻो। मियां ज़मीर साहब, ही मौलाई अकेलो करे हाथ हिन जे हथ में हो ई छा। ज़मीर चयसि, इहो त ॿुधाए त हिन जे हथ में ॿियो कुझु न हो, संदसि घर त हो, उते त संदसि हले थी, हिन उते छा कयो। छा हिन पंहिंजे ॿारनि खे सिंधी ॿोलीअ जी अहमियत ते सम्झाणे ॾिनी। ॿोली छा आहे, ॿारनि खे इहो ॿुधाई। छा हिन ॾिठो त हिन जा ॿार सिंधी में कुझु पढ़नि पिया या न पिया पढ़नि। छा जिन स्कूलनि में वॾियूं वॾियूं फ़ियूं ॾेई ॿारनि खे दाख़िल करायो हुयाई, उहे संदसि ॿारनि खे सिंधी ॿोली पढ़ाइनि पिया या न। भला हिन ॿारनि लाइ शाया थींदड़ किताब ऐं रिसाला वठी अची ॿारनि खे ॾिना। छा हिन किताब में शाया थियल मवाद बाबति पंहिंजनि ॿारनि सां का ॻाल्हि ॿोल कई या न। छा ही पंहिंजे ॿारनि खे उन्हनि हंधनि ते वठी वियो जिते सिंधी ते थोरो घणो कमु थियो आहे। दिमाग़ ज़मीर जे उन्हनि जी ॻाल्हियुनि ते तकड़ करणु लॻो त वेचारी दिलि बि मासूमियत खां कमु वठंदे चयो त ही पाण छा करे। हिन वीचारे वटि वक़्तु किथे आहे। हीअ ऑफिस जो कमु करे, दोस्तनि सां कचहरियूं करे, सियासी मामलनि खे मुंहुं ॾे, हीउ वीचारो करे त छा करे। दिमाग़ खे जॾहिं इहे नुक़्ता मिलिया त हिन एक्सप्लाइट करणु शुरू कयो ऐं मूंखे बचाइण जी कोशिशि कंदे सॼो भार खणी समाज, दानिशवरनि, सियासतदाननि, हुकुमराननि, सहाफ़ियुनि, रेडियो ऐं टेलीविज़न वारनि ते विझणु शुरू करे चई। दिमाग़ जी राय हुई त इहो अकेलो छा बि हुजे, कहिड़े बि उहिदे ते हुजे, नथो करे सघे। जॾहिं सभु गॾिजंदा, पंहिंजे पंहिंजे हिसे जो कमु कंदा, तॾहिं ॿोलीअ जे हवाले सां थींदड़ पंहिंजूं ज़िमेवारियूं अदा करण जी दावा करे सघंदा। हिते दिमाग़ ॿियो सुवालु छुलाए मूंखे ज़मीर जे कटहरे मां बचाइण जी कोशिशि कई। भला मियां ज़मीर, इहो ॿुधाए त ॿोलीअ खे को ख़तरो आहे छा जो असीं सभु ॿोलीअ जे आलमी ॾींहं खे मल्हाइण लाइ गॾु थियूं। छा इहो को फ़र्ज़ु आहे या को बाबा या नाना जो उर्स मुबारक आहे जो हर साल इहो ॾींहुं मल्हाइजे। अगरि को ॾींहुं नथो मल्हाए या ॿोलीअ लाइ कमु नथो करे त छा उहो ॿोलीअ जे गदारे में ॻणियो वेंदो। ज़मीर चयसि, मियां दिमाग़ ॾाहो थी, ॿियनि खे टकराइण बदिरां पाण जवाबु ॾे। जिस्म जो तूं सभ खां सियाणो हिसो आहीं। माण्हू मुंझंदो आहे त तूं ई रस्ता कढंदो आहीं। ॿुधाए त ॿियनि ॿोलियुनि जी सिंधी ॿोलीअ खे को ख़तरो न आहे। छा सिंध जे समूरनि सरकारी स्कूलनि में सिंधी ॿोली पढ़ाई वञे थी। जीअं भाउ नियाज़ नंढपण में अखरनि, सूरत ख़ती, ग्रामर ऐं खेद करण जे हवाले सां दड़का ऐं मारूं खाधियूं, छा अॼु जा ॿार मारूं खाइनि था। ॿियनि खे इहो पढ़ायो वियो आहे त अखर, लफ़्ज़ ऐं जुमिलो छा आहे, कीअं हूंदा आहिनि, ग्रामर छा आहे, इस्म, ज़मीर, सिफ़त वग़ैरह जी बि का ख़बर ॿुधाई वई आहे। छा जुमिले जो छेद कीअं कबो आहे। सूरत ख़ती जा बाक़ाइदे क्लास थियनि था या न। सुठनि अखरनि जी मश्क कराई वञे थी या न। इहो सवाल त सरकारी स्कूलनि वारनि खां करियूं था, पर जेके प्राइवेट स्कूल आहिनि उते छा पियो थिए। अख़बारूं, रेडियो ऐं टेलीविज़न ते सिंधी ॿोलियुनि सां जेको ज़ुल्म थी रहियो आहे उन ते बि कॾहिं नज़र विधी अथई। छा उते सभु कुझु ठीकु आहे। सो हीअ सॼी सूरत हाल आहे जेका असांखां हिन ॻाल्हि जी घुर करे थी त असां ॿियनि खे बि चऊं त तव्हांजूं कहिड़ियूं कहिड़ियूं ज़िमेवारियूं आहिनि। पर मां सम्झां थो सभ खां बुनियादी ज़िमेवारी मुंहिंजी पंहिंजी आहे। ऐं जिते वेठो आहियां, कंहिं अख़बार में वेठो आहियां त ॿोलीअ जी दुरुस्तगीअ जो कमु मूं ते आहे। ऐं असांजा उस्ताद ऐं प्रोफेसर जेके वेठा आहिनि उन्हनि खे सिंधी ॿोलीअ जे हवाले सां घटि में घटि शौरी कमु करणु खपे। अहिड़े नंबर जिते जिते उस्ताद आहिनि उन्हनि खे गॾिजी कमु करणु खपे। मां सम्झां थो त ॿोलीअ जे हवाले सां मादिरी ॿोलियुनि जो हीउ ॾींहुं मल्हाइणु तमामु अहम आहे। पर ज़रूरत आहे त अॼु असीं पंहिंजे पाण सां इहो वाइदो करे निकिरूं त असां या पंहिंजे पाण खां इहो सुवालु करे निकिरूं त असां ते जेको फ़र्ज़ु पूरो बणिजे थो असां उहो फ़र्ज़ु अदा कयो आहे या न। ऐं हाणे ईंदड़ 360 ॾींहंनि खां 65 ॾींहंनि खां पोइ जॾहिं असीं कंहिं अहिड़े फंक्शन में मौजूदु हुजूं त असांजे हथ में या ज़हन में अहिड़ो कुझु हुजे सही जीअं असीं चई सघूं त असां गुज़िरियल साल दौरान कुझु कयो आहे। तव्हांजी वॾी महिरबानी। बेहद महिरबानी मोहतरम साईं, असांजे सिंधी ॿोलीअ जा
मौजूद ख़वातीन हज़रात, तव्हां सां हिन वक़्तु असांजे सिंधी सहाफ़त ऐं जदीद सिंधी नस्र पंहिंजे स्टाइल सां गुफ़्तगू करण वारी हैसियत रखंदड़ शख़्सियत मोहतरम साईं न्याज़ पंवर साहब मुखातिब हुया। संदन इन जेका तहरीर हुई जंहिंखे पाण तकरीर चयूं, उनजो पंहिंजो लुत्फ़ हो ऐं उन लुत्फ़ में हिकिड़ी तमामु अहम नुक़्तो बयानु थियो त असांजी सिंध खां, असांजे ॿोलीअ खां असीं जेकॾहिं वाक़िफ़ आहियूं त पोइ असांखां को बि सिंध फुरे नथो सघे, को बि असांखां असांजो अदब खसे नथो सघे। पर मॉडर्न तालीम जेका जदीद स्कूलनि में अंग्रेज़ी बेस्ड आहे, उन में असांखां असांजी सिंधी ॿोली मुस्तक़बिल जे ॿार खां खसी पई वञे। त अचो त असीं सिंधी लैंग्वेज अथॉरिटी जे प्लेटफॉर्म तां इहो आवाज़ु उभारियूं त असांजे जदीद मॉडर्न अंग्रेज़ी बेस्ड स्कूलनि में ॿियनि मादरी ॿोलियुनि सां गॾोगॾु सिंधी ॿोलीअ खे अहमियत ॾेई पढ़ायो वञे। दोस्तो, असीं हिन वक़्तु पंहिंजे क़ौमी कॉन्फ्रेंस में सिंधी लैंग्वेज अथॉरिटी जे पारां उन्हनि किताबनि जी पधिराई कंदासीं। उनखां पोइ असीं पंहिंजे ख़ासि महिमाननि ॾांहुं ऐं मुक़ररनि ॾांहुं हलंदासीं। हीअ जेके 3 किताब आहिनि, उन्हनि जो तारुफ़ कुझु हीअ आहे त पहिरियों किताब आहे सिंधी लिसानियात, तहक़ीक़ी ऐं तनक़ीदी अभ्यास, जेको असांजे अज़ीम उस्ताद मोहतरम साईं डॉक्टर ग़ुलाम अली अलाना साहब जिन जो लिखियलु आहे। ॿियो किताब इवोल्यूशन ऑफ सिंधी लैंग्वेज आहे। हीअ किताब पिणु डॉक्टर ग़ुलाम अली अलाना साहब जिन जो तहरीर आहे। टियों किताब सिंधी ॿोली तहक़ीक़ी जर्नल, जंहिंजा एडिटर असांजा मोहतरम साईं डॉक्टर मोहम्मद अली मांझी साहब आहिनि। उनजी जॉइंट एडिटर मोहतरमा शबनम गुल साहिबा, सेक्रेटरी सिंधी लैंग्वेज अथॉरिटी आहे। उनजो सब एडिटर असांजो नौजवान, उनजो कारकुन मोहतरम जनाब शौकत चाचड़ आहे। आउं गुज़ारिश कंदुसि सदर मजलिस जाफ़र साहब, शबनम गुल, नबीला रहमान साहिबा ऐं असांजे मोहम्मद अली मांझी साहब जिन खे त इन्हनि किताबनि जो अवां सभिनी जे ॾाढो पधिराई कंदा, जंहिंमें डॉक्टर काज़ी ख़ादिम, शौकत हुसैन, ताज, न्याज़, असीं सभु उथी बि हिननि किताबनि जी पधिराई कंदासीं। इदरीस ततोई साहब, अदीम हमल साहिबा डॉक्टर खे आउं गुज़ारिश कंदुसि ऐं गॾोगॾु डॉक्टर नूर अफरोज़ ख़ाजा साहिब गुज़ारिश कंदुसि त उहा बि असां सां स्टेज ते अचे। अलाना साहब जी न्याणी, असांजी बेहद प्यारी भेण, असांजे अज़ीम उस्ताद, असांखे फ़ख़्रु आहे त असीं सिंधी यूनिवर्सिटीअ में जंहिं बि शोबे में पढ़ियासीं, डॉक्टर अलाना साहब असांजा उस्ताद हुया। अदी डॉक्टर महमल अलाना ऐं डॉक्टर नूर अफरोज़ ख़ाजा साहिबा, अलाना साहब जी न्याणी ऐं सम्झो त अलाना साहब जिन जी भेण नंढी डॉक्टर नूर अफरोज़ ख़ाजा। अलाना साहब जिन जा 2 किताब आहिनि, जिन जो तारुफ़ मूं असां करायो। सिंधी लिसानियात, तहक़ीक़ जो तनक़ीदी अभ्यास, इवोल्यूशन ऑफ सिंधी लैंग्वेज, डॉक्टर ग़ुलाम अली अलाना साहब जा किताब। सिंधी ॿोली तहक़ीक़ी जर्नल, डॉक्टर मोहम्मद अली मांझी एडिटर, जॉइंट एडिटर शबनम गुल, सब एडिटर शौकत चाचड़। ऐं चाहींदुसि त ज़बरदस्त ताड़ियूं थियणु घुरिजनि, ख़बर पए त असीं पंहिंजे अज़ीम ॿोली जे माहिरनि जो कीअं क़दुरु था कयूं। मुसलसल ताड़ियूं हूंदियूं त ज़बरदस्त, महिरबानी। सदर मजलिस ऐं सभिनी महिमाननि जी बेहद महिरबानी। दोस्तो, मुंहिंजी ज़ेब सिंधी साहब ते नज़र पई। ज़ेब, तव्हांखे वेलकम। एतिराम सां डॉक्टर अलाना साहब जिन जे घराणे जी नुमाइंदगी, किताबनि जो हवालो ऐं शमसुल मिर्ज़ा कलीच बेग साहब जिन जे एक्स डायरेक्टर सिंधी शोबो सिंधी यूनिवर्सिटी जो उनजी हेड, ऐं गुज़ारिश कंदुसि डॉक्टर नूर अफरोज़ ख़ाजा साहिबा खे पंहिंजा तासरात बयानु कनि। चेयरमैन सिंधी लैंग्वेज अथॉरिटी, सेक्रेटरी साहब, आयल सभु महिमान, चीफ गेस्ट, साम्हूं वेठल महिमान, अस्सलाम वालेकुम। ऐं अदालाना जी फैमिली जे तरफ़ां तमामु घणी शुक्रगुज़ार आहियां सिंधी लैंग्वेज अथॉरिटी जे चेयरमैन, सेक्रेटरी ऐं मेंबर्स जे तरफ़ां जिन अदालाना खे यादि कयूं ऐं उन्हनि जे किताबनि जी महूरत कई। हिकिड़ी वॾी ख़ुशी जी ॻाल्हि आहे ऐं उन्हनि किताबनि जो ज़िक्र अदा हुजे हा त उनजे साम्हूं उन्हनि किताबनि जी महूरत थी वञे। पर अदा जो अञा बि तमामु घणो मवादु मौजूदु आहे। ऐं सम्झां थी त अथॉरिटी वारा अञा बि असां सां कोऑपरेट कंदा त असां उहो मवादु इन्हनि खे ॾींदा वेंदासीं त उहो शाया कनि। ऐं तव्हां सभिनी जी शुक्रगुज़ार आहियां। महिरबानी। अलाह ख़ुशि। महिरबानी डॉक्टर नूर अफरोज़ ख़ाजा साहिबा।
प्यारा दोस्तों, डॉक्टर ग़ुलाम अली अलाना साहब जिन चंद माह अॻिते असां खां जुदा थिया आहिनि, असां सभिनी खे ख़बर आहे असांजा उस्ताद मोहतरम हुया त आख़िरी वक़्त में बि हुननि जी टेबल ते ॿ इंतहाई अहम किताब हुआ। तव्हां सभिनी जे लाइ हिकिड़ी ख़ासि ख़बर आहे त डॉक्टर अलाना साहब जिन पंहिंजी ऑटोबायोग्राफी लिखी रहिया हुआ, जेका तक़रीबन कंप्लीट आहे, जेका इंशाअल्लाह ज़रूरु शाया थींदी। डॉक्टर अलाना साहब जिन उन पंहिंजी ऑटोबायोग्राफीअ खां पहिरीं जेके बि ॿोलीअ जा माहिर आहिनि असांजी दुनिया जा, सिंध जा, उन्हनि जे बारे में पंहिंजा ऑब्ज़र्वेशन ऐं पंहिंजा ख़ाका, हीअ किताबु असांजी कविता पब्लिकेशन वटि अशात जो मुंतज़िर आहे। इनशाअल्लाह उहो तमामु जल्द उहो किताबु डॉक्टर अलाना साहब जिन जो ईंदो। असीं अलाना साहब जिन जे लाइ दुआ था घुरूं ऐं हिकिड़ो दफ़ो अज़ीम स्कॉलर जेको असांजे विच में हो हुनखे ख़राज अक़ीदत पेश कयूं था। क़ौमी कॉन्फ्रेंस जंहिंजो अॼोको मौज़ू आहे सिंधी ॿोलियुनि में ॿोलियुनि जी अहमियत ऐं हैसियत, जंहिंमें असांजा ॾेह जा मुख़्तलिफ़ ॿोलियुनि जा स्कॉलर आहिनि, जेके बुल्ला शाह, फैज़ अहमद फैज़, ख्वाजा फरीद, शाह हुसैन ऐं ॿियनि ॿोलियुनि सां वाबस्ता जेके स्कॉलर्स आहिनि, उहे हिते असां सां गॾु मौजूदु आहिनि। असीं हलूं पिया हिकिड़े अहिड़ी महिमान साहिब ॾांहुं जंहिंजो तारुफ़ कुझु हीअ आहे त पाण पंजाब सां ताल्लुक़ु रखंदड़ प्रोफेसर डॉक्टर नबीला रहमान, पंजाबी तसव्वुफ़ जे उनवान तहत 2002 में PhD कई। उनखां अलावा 2018 में हुन स्वीडन अपसाला यूनिवर्सिटीअ मां पोस्ट डॉक्टरेट जी डिग्री हासिल कई। डॉक्टर नबीला रहमान साहिबा क्लासिकल तोणी जदीद पंजाबी अदब, सकाफ़त ऐं पंजाबी तसव्वुफ़, ख़ासि करे क़ादरी ऐं चिश्ती तरीक़े जो गहरो मुतालो रखे थी। इन ई मौज़ूअ ते संदसि 75 खां वधीक तहक़ीक़ी मक़ाला ऐं मज़मून लिखियल आहिनि। पाण हिंदी, सिंधी ऐं फ़ारसी ॿोलियुनि में डिप्लोमा करे चुकी आहे। डॉक्टर नबीला साहिबा हिन वक़्तु पंजाब यूनिवर्सिटी जे इंस्टीट्यूट ऑफ पंजाबी एंड कल्चरल स्टडीज़ जी डायरेक्टर आहे। पाण लाहौर मां असांजे हिन क़ौमी कॉन्फ्रेंस में शिरकत लाइ आई आहे। ऐं संदन मान में फैज़ साहब जो शेर पढ़ंदुसि त रंग पैराहन का खुशबू ज़ुल्फ़ लहराने का नाम, रंग पैराहन का खुशबू जुल्फ लहराने का नाम, मौसम गुल है तुम्हारे बाम पर आने का नाम। मोहतरमा डॉक्टर प्रोफेसर नबीला रहमान साहिबा। मैं सब तो पहले तो जनाब डॉक्टर मोहम्मद अली मांझी और सेक्रेटरी सिंध लैंग्वेज अथॉरिटी के डॉक्टर मोहतरमा प्रोफेसर शबनम गुल होरां दी बहुत दिलों शुक्रगुजार हाँ कि उन्हें इस इतनी खूबसूरत कॉन्फ्रेंस आने का मौका दिता। तो सब तो वध जी खुशी है कि सिंध आने का मौका दिता। और मैं सिंध के बारे बहुत जज्बाती हो जानी हाँ क्योंकि मैं उन्होंने पूछा कि मैं पंजाबी विच गल कर सकांगी, उत्थे मैं अपना मकाला पंजाबी पढ़ांगा। उन्होंने कहा हाँ हाँ अदी सबको बहुत खुशी थी। सो इस मान सम्मान का और इस खोल का बहुत शुक्रिया, बहुत मैं दिलों तुहाडी शुक्रगुजार हाँ कि तुसीं मैंने मौका दिता। स्टेज के उत्ते बहुत महान हस्तियां बैठियां जिन्हां दा दिलों आदर मान सम्मान। हॉल दे विच बहुत बड़ियां बड़ियां जनाब जुल्फकार सब बैठे ने, प्रोफेसर डॉक्टर नसीम अख्तर साहब बैठियां ने, और बहुत सारे सिंध प्यारे, सिंधी नाल प्यार करन वाले सारियां नूं पंजाब और पंजाबियां दा सलाम। मैं जो लेख लिखिया उसका सरनामा है कि पंजाबी बोली दी कहानी वसेब ते राज दी ऐनक राही। सोने देश पंजाब उत्ते है पंचतन दा साया, पीर बहाउद्दीन मेरा जै नूर ज़हूर दिखाया। मौलवी लुत्फ अली बहावलपुरी दे इस शेर दी पहली तुक विच 5 आब ते 5 तन वाले अखर एक डूंगी रमज है, बड़ा गूढ़ा सांगा है। बोली ते बंदे दा, बोली बंदे दी, बंदा खाक दा, खाक जिस विचों हयाती सिरजदी है, ते बोली जिस नाल सोच उसरदी है। दुनिया भर विच पानी, पखेरू ते बंदा हिजरत करते आए ने, इसलिए बोलियां ते बोलड़ियां दे विच दान प्रदान
होंदे आए हैं। ਇਹ ਸੁਹਣਪ ਹੈ ਬੋਲੀ ਤੇ ਵਸੇਬ ਦਾ, ਪਰ ਹਿਜਰਤਾਂ ਲਾਭ ਧਰੋ ਖੋ ਖਸ ਤੇ ਗੁਲਾਮੀ ਦੀ ਨੀਤੀ ਨਾਲ ਹੋਵਣ, ਫਿਰ ਹਾਕਮੀ ਮੇਲ ਨੂੰ ਉਸ ਵਸੇਬ ਦੀ ਪ੍ਰਜਾ ਜਾਂ ਲੁਕਾਈ ਗੁੰਗੀ ਹੀ ਵਾਰਾ ਖਾਂਦੀ ਹੈ। ਪੰਜਾਬ ਤੇ ਪੰਜਾਬੀ ਇਸ ਪੱਖੋਂ ਸਭ ਤੋਂ ਵੱਧ ਮੁਤਾਸਰ ਹੋਣ ਵਾਲਾ ਖਿੱਤਾ ਤੇ ਬੋਲੀਆਂ। ਪੰਜਾਬ ਉੱਤੇ ਵਿਦੇਸੀ ਰਾਜ ਦੀ ਕਥਾ 8ਵੀਂ ਸਦੀ ਤੋਂ 10ਵੀਂ ਸਦੀ ਈਸਵੀ ਦੇ ਵਿਚਕਾਰ ਸ਼ੁਰੂ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਜਿਹੜੀ 18ਵੀਂ ਸਦੀ ਈਸਵੀ ਦੇ ਮੁਗਲ ਰਾਜ ਸਗੋਂ 19ਵੀਂ ਸਦੀ ਦੇ ਅੰਤ ਸਿੱਖ ਰਾਜ ਤੀਕਰ ਕਾਇਮ ਰਹੀ ਹੈ। ਇਸ ਪੂਰੇ ਅਰਸੇ ਵਿੱਚ ਸਰਕਾਰ ਦੇ ਕਾਰ ਵਿਹਾਰ ਦੀ ਬੋਲੀ ਫਾਰਸੀ ਰਹੀ, ਕਿਉਂਕਿ ਸਰਦਾਰ ਰਣਜੀਤ ਸਿੰਘ ਨੇ ਵੀ ਆਪਣਾ ਸਾਰਾ ਸਰਕਾਰੀ ਨਿਜ਼ਾਮ ਪੰਜਾਬੀ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਸਗੋਂ ਫਾਰਸੀ ਰਾਹੀਂ ਚਲਾਇਆ। ਇਸੇ ਲਈ ਸਿਆਣੇ ਆਖਦੇ ਨੇ ਕਿ ਪੰਜਾਬੀ ਬੋਲੀ ਨੂੰ ਲਾਗੂ ਕਰਨ ਦਾ ਇਹ ਸੁਨਹਿਰੀ ਮੌਕਾ ਸੀ ਜਿਸ ਨੂੰ ਰਣਜੀਤ ਸਿੰਘ ਗਵਾ ਦਿੱਤਾ। ਇਸ ਪੂਰੇ ਦੌਰ ਵਿੱਚ ਦਿਲਚਸਪ ਗੱਲ ਇਹ ਹੈ ਕਿ ਤੁਗਲਕ ਰਾਜ ਦੀ ਨੀਂਹ ਰੱਖਣ ਵਾਲੇ ਗਾਜ਼ੀਉਲ ਮੁਲਕ ਗਿਆਸੁਦੀਨ ਤੁਗਲਕ ਦੀ ਮਾਂ ਵੀ ਪੰਜਾਬਣ ਸੀ। ਸੋ ਉਸ ਦੀ ਔਲਾਦ ਨੇ ਪੰਜਾਬੀ ਲੋਰੀਆਂ ਤੇ ਗੀਤ ਤੇ ਜ਼ਰੂਰ ਸੁਣੇ ਹੋਣਗੇ। ਮੁਗਲ ਰਾਜ ਬਾਰੇ ਸੰਤ ਸਿੰਘ ਸੇਖੂ ਦੱਸਦੇ ਨੇ ਕਿ ਅਕਬਰ ਦੇ ਮਹਿਲਾਂ ਵਿੱਚ ਧਾਲੀਵਾਲ ਦਾ ਇੱਕ ਡੋਲਾ ਹੁੰਦਾ ਸੀ। ਉਸ ਵੇਲੇ ਘੱਗਰਿਆਂ ਦੇ ਸਾਕ ਸੰਬੰਧ ਅੱਜ ਨਾਲੋਂ ਪੱਕੇ ਹੁੰਦੇ ਸਨ, ਪਰ ਪੰਜਾਬ ਵਿੱਚ ਸਰਕਾਰੀ ਬੋਲੀ ਤੇ ਲੋਕ ਬੋਲੀ ਦੀ ਵਿੱਥ ਨੂੰ ਇਹ ਰਿਸ਼ਤੇ ਵੀ ਪੂਰ ਨਾ ਸਕੇ। ਫਾਰਸੀ ਪ੍ਰਧਾਨ ਰਹੀ। ਲੋਧੀਆਂ ਦੇ ਰਾਜ ਤੱਕ ਇਹ ਹਾਲ ਹੋ ਗਿਆ ਕਿ ਲੋਕਾਂ ਫਾਰਸੀ ਰਾਹੀਂ ਉਸਰਨ ਵਾਲੇ ਇਸਲਾਮਿਕ ਕਲਚਰ ਨੂੰ ਅਲੀਟ ਕਲਾਸ ਦਾ ਫੈਸ਼ਨ ਸਮਝ ਲਿਆ। ਇਸ ਦੇ ਅਸਰਾਤ ਸਾਨੂੰ ਪੰਜਾਬੀ ਕਿੱਸਾ ਅਦਬ ਉੱਤੇ ਵੀ ਭਰਵੇਂ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੇ ਨੇ। 1000 ਵਰੇ ਰਾਜ ਕਰਨ ਤੋਂ ਬਾਅਦ ਫਾਰਸੀ ਦਾ ਅੰਗਰੇਜ਼ੀ ਹੱਥੋਂ ਅੰਤ ਹੋ ਗਿਆ। 1849 ਵਿੱਚ ਅੰਗਰੇਜ਼ ਸਰਕਾਰ ਪੰਜਾਬ ਉੱਤੇ ਕਾਬਜ਼ ਹੋਈ। 1857 ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਸਿੰਧੀਆਂ ਨੂੰ ਸਿੰਧੀ ਬੋਲੀ ਵਿੱਚ ਤਾਲੀਮ ਤੇ ਰਾਜ ਪ੍ਰਬੰਧ ਕਰਨ ਦਾ ਹੱਕ ਦੇ ਦਿੱਤਾ। ਇਹ ਸਿੰਧ ਵਾਸੀਆਂ ਦੀ ਵੱਡੀ ਖੁਸ਼ਕਿਸਮਤੀ ਸੀ, ਪਰ ਪੰਜਾਬੀਆਂ ਦੇ ਭਾਗ ਮੰਦੇ ਜੋ ਪੰਜਾਬ ਵਿੱਚ ਪੰਜਾਬੀ ਨੂੰ ਗੋਰੇ ਦੀ ਬਦਨੀਅਤੀ ਪਾਰੋਂ ਸਿੰਧੀ ਵਾਂਗ ਮਾਨਤਾ ਨਾ ਮਿਲ ਸਕੀ ਅਤੇ ਰਾਜਕਾਜ ਲਈ ਅੰਗਰੇਜ਼ੀ ਤੇ ਮੁੱਢਲੀ ਪੜ੍ਹਾਈ ਲਈ ਉਰਦੂ ਨੂੰ ਲਾਗੂ ਕਰ ਦਿੱਤਾ ਗਿਆ। ਇੰਜ ਪੰਜਾਬ ਉੱਤੇ ਰਾਜ ਭਾਵੇਂ ਮੁਸਲਮਾਨਾਂ, ਸਿੱਖਾਂ ਤੇ ਈਸਾਈਆਂ ਦਾ ਰਿਹਾ, ਪਰ ਕਿਸੇ ਇੱਕ ਨੇ ਵੀ ਇਸ ਦੀ ਬੋਲੀ ਨੂੰ ਤਾਲੀਮ ਤੇ ਰਾਜ ਬੋਲੀ ਹੋਣ ਦਾ ਮਾਣ ਨਾ ਦਿੱਤਾ। ਪਰ ਇਹਦੇ ਸਾਹਮਣੇ ਸੂਝ, ਸਿਆਣਪ, ਮਤ ਤੇ ਮੋਹ ਦੀ ਸਾਰ ਨੂੰ ਇਸ ਵਸੇਬ ਦੇ ਸਾਧਾਂ, ਸੰਤਾਂ, ਪੀਰਾਂ, ਫਕੀਰਾਂ ਤੇ ਵਲੀਆਂ ਨੇ ਜਗਾਈ ਰੱਖਿਆ। ਇੱਥੋਂ ਤੱਕ ਕਿ ਉਹਨਾਂ ਅਰਬੀ, ਫਾਰਸੀ, ਹਿੰਦੀ ਤੇ ਸੰਸਕ੍ਰਿਤ ਵਿੱਚ ਬਿਆਨੇ ਮਜ਼ਹਬੀ ਵਿਰਸੇ ਨੂੰ ਵੀ ਵਸੇਬੀ ਜ਼ੁਬਾਨ ਰਾਹੀਂ ਦਰਸਾਇਆ। 18ਵੀਂ ਸਦੀ ਦੇ ਸ਼ਾਇਰ ਹਾਮਦ ਸ਼ਾਹ ਅਬਾਸੀ ਦੀ ਗਵਾਹੀ ਵੇਖੋ। ਹੈਗੀ ਅਰਬੀ ਫਾਰਸੀ ਖਾਸਾਂ ਨੂੰ ਮਤਲੂਬ, ਆਮਾ ਲੋਕਾਂ ਵਾਸਤੇ ਹੈ ਪੰਜਾਬੀ ਖੂਬ। ਈਸਾਈ ਮਿਸ਼ਨਰੀਆਂ ਦਾ ਰਾਜ ਮੁੱਕਿਆ, ਮੁਲਕ ਆਜ਼ਾਦ ਹੋਇਆ, ਮੁਸਲਮਾਨੀ ਰਾਜ ਆਇਆ ਤੇ ਅੰਗਰੇਜ਼ ਸਰਕਾਰ ਦੇ ਲਾਕੜੀਆਂ ਅਨੁਸਾਰ ਪੰਜਾਬੀ ਮੁਸਲਮਾਨ ਪੇਂਡੂ ਤੇ ਗਵਾਰ ਹੋ ਗਏ। ਪੰਜਾਬੀ ਨੂੰ ਗਾਲਾਂ ਤੇ ਜੁਗਤਾਂ ਦੀ ਬੋਲੀ ਕਰਾਰ ਦੇਣ ਵਾਲਿਆਂ ਨੇ ਵਲੀਆਂ ਪੀਰਾਂ ਦੇ ਇਲਮੀ ਭੰਡਾਰ ਨੂੰ ਵੀ ਆਪਣੇ ਇਸ ਫਤਵੇ ਦੀ ਨਜ਼ਰ ਕਰ ਦਿੱਤਾ। ਗੈਰਤ ਨਾ ਹੋਣ ਦੇ ਮਿਹਣੇ ਮਾਰੇ ਤੇ ਵੰਡ ਵੇਲੇ ਲੱਖਾਂ ਪੰਜਾਬੀਆਂ ਦੇ ਜਾਨ ਮਾਲ ਤੇ ਲਹੂ ਦੀਆਂ ਨਜ਼ਰਾਨਿਆਂ ਨੂੰ ਵਸਾਰ ਕੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਵਸੇਬੀ ਸ਼ਨਾਖਤ ਦੀ ਅਹਿਸਾਸੇ ਕਮਤਰੀ ਵਿੱਚ ਪਾ ਦਿੱਤਾ। ਪਹਿਲੀ ਜੰਗੇ ਅਜ਼ੀਮ ਵਿੱਚ ਪੰਜਾਬ ਦੇ ਪੁੱਤਰਾਂ ਦੀਆਂ ਜਬਰੀ ਭਰਤੀਆਂ, ਵਨ ਸਮੰਨੇ ਟੈਕਸਾਂ, ਖਾਸ ਕਰਕੇ ਰੋਲਰ ਟੈਕਸ ਦੇ ਖਿਲਾਫ ਆਵਾਜ਼ ਚੁੱਕਣ ਤੇ ਜਲਿਆਂਵਾਲਾ ਬਾਗ ਵਿੱਚ ਜਨਰਲ ਡਾਇਰ ਤੋਂ ਸਿੱਧੀਆਂ ਗੋਲੀਆਂ ਖਾ ਕੇ ਲਹੂ ਦੀਆਂ ਲੋਥਾਂ ਉੱਤੇ ਠੱਠ ਕਰਦਿਆਂ ਨੇ ਕਦੀ ਇਹ ਨਾ ਸੋਚਿਆ ਕਿ ਇਸ ਵਤਨ ਅਜ਼ੀਜ਼ ਪਾਕਿਸਤਾਨ ਦੀਆਂ ਸਰਹੱਦਾਂ ਦੀ ਇੱਕ ਪਾਸਿਓਂ ਪੂਰੀ ਲੀਕ ਪੰਜਾਬੀਆਂ ਦੇ ਲਹੂ ਉੱਤੇ ਉਸਰੀ ਹੋਈ ਹੈ। ਅੰਗਰੇਜ਼ ਰਾਜ ਨਾਲ ਭਿੜਨ ਵਾਲੇ ਕਾਮਾਗਾਟਾ ਮਾਰੂ ਦੇ ਸਵਾਰ ਪੰਜਾਬੀ, ਗਦਰ ਗੂੰਜ ਅਖਬਾਰ ਕੱਢਣ ਵਾਲੇ ਪੰਜਾਬੀ, ਰਾਜਾ ਪੋਰਸ, ਦੁੱਲਾ ਭੱਟੀ, ਹਰੀ ਸਿੰਘ ਨਲਵਾ, ਰਾਏ ਅਹਿਮਦ ਖਾਨ ਖਰਲ, ਮੁਰਾਦ ਫਤਿਆਣਾ, ਭਗਤ ਸਿੰਘ ਤੇ ਰਾਮ ਮੁਹੰਮਦ ਸਿੰਘ ਕਹਿਣ ਵਾਲਾ ਉਧਮ ਸਿੰਘ ਕੌਣ ਸੀ? ਇਹਨਾਂ ਸਭਨਾ ਪੰਜਾਬੀ ਸੁਪੁੱਤਰਾਂ ਨੂੰ ਲਾਂਭੇ ਰੱਖ ਦਿੱਤਾ ਗਿਆ। ਸਿਕੰਦਰ ਯੂਨਾਨੀ, ਮਹਿਮੂਦ ਗਜ਼ਨਵੀ, ਨਾਦਰ ਸ਼ਾਹ ਅਫਸ਼ਾਰੀ, ਅਹਿਮਦ ਸ਼ਾਹ ਅਬਦਾਲੀ ਤੇ ਮੁਹੰਮਦ ਬਿਨ ਕਾਸਿਮ ਹੀਰੋ ਬਣਾ ਦਿੱਤੇ ਗਏ। ਪਿਆਰਾ ਪਾਕਿਸਤਾਨ ਬਣਿਆ। 1800
1979 तो ओरिएंटल कॉलेज पंजाब यूनिवर्सिटी विच कायम 1900 विच कायम शोभा पंजाबी 1947 विच बंद कर दिता गया। पंजाबी सिखां दी बोली सी, सो वाग्यों पार टुर गई। वाग्यों पार दे पंजाबी इधर आए ते गुंगे कर दिते गए। 23 साल पिछों पंजाबी दे पुत्र प्यारियां अनथक कोशिश तो बाद 1970 विच दोबारा शोभा खोलिया। आज ये इंस्टीट्यूट ऑफ पंजाबी एंड कल्चरल स्टडीज़ है। इत्थे पंजाब PhD तक पढ़ाई होती है, पर पंजाब विच प्राइमरी पद्धर ते पंजाबी नहीं। पंजाब दियां जनानियां पंजाबी बोलण तो झिझकदियां ने। जे नानियां दादियां तो सुन के बाल स्कूले पंजाबी बोलण ते स्कूल वाले सजा देंदे ने। कई स्कूलों विच ते अदारियां दे बोर्डां दे उत्ते लिखिया होंदा है, यहाँ पंजाबी बोलने वाले को सजा दी जाएगी। पंजाबी नौकरों की जुबान है। गर्ज है कि पंजाबी विच अजिहा नफसियाती हिजान पैदा कर दिता गया है कि पंजाब वासी पहला सिर्फ उर्दू नूं मुहज़्ज़ब जुबान समझते सन, हुण अंग्रेजी नूं समझते ने। ते कुदरत दी कार ते मिट्टी दी सार वेखो कि इन्हां ही अंग्रेजी स्कूलों ते अलीट क्लास दे बच्चे कोक स्टूडियोज़ विच बुला की जाना मैं कौन, अलिफ अल्लाह चंबे दी बूटी ते जुगनियां गांदे फिरदे। मजहब जुबान ते रस्मुल खत दे नां उत्ते सियासत करन वालियां ने शौरी तौर ते पंजाबी जुबान ते कल्चर नूं हीणा कर विखाया, जिस दी मिसाल हुण ताज जोई सब दित्ती। सब तो वध जुल्म 1977 दे मार्शाला दे फलस्वरूप विच बनी एक कमेटी बराए तजवीज़े तफवीज़े तसीहे नसाब कमेटी सी। इस दे राही की कीता गया, इसने मिडल ते हाई स्कूल दियां माशरती अलूम दियां किताबां विचों चुन के इंडस सिविलाइजेशन दे बाब कढ़े ते ये सब पंजाबियां नूं सिंधियां तो वख करन दा उपराला सी। पंजाबी अदबी तज़किरियां विच सिखी पंजाबी अदब ते मुसलमानी पंजाबी अदब दे सरनामे मित के जुबान ते जमीन दे कुदरती ताल्लुक नूं मजहबी हथियार दे तौर देते अपनी सियासत लई इस्तेमाल किया गया। उर्दू मुसलमाना दी ते पंजाबी सिखां दी जुबान करार पाई। सो पाकिस्तानी पंजाब विच पंजाबी दी गल करन वाले लई गद्दारे वतन ते मुनकर दीन दे फतवे देण वाले शुरतियां दी घाट भी नहीं रही, जिहदी मिसाल तुसां हुण सुनी है। इस गल नूं उर्दू हिंदी तनाज़ा वाली ऐनक राही वेखो ते सारी शोभदाबाजी समझ आ जाती। लिसानी मजहबी ते कौमी बयानिया दी आड़ विच बोलियां ते बोलड़ियां दी चौमुखी लड़ाई भड़काण वाले अजाए कारीगरां उत्ते संजीदा आलमी हल्के हसदे ने ते वित्थां भाल के अपने मफादां दी परवानी भी करवांदे ने। सिंध ते पंजाब दा एक तहजीबी नाता है। तहजीबां दी जू एक सूबे तो दूजे सूबे तिकर नहीं, हज़ारां वरियां दी होंदी है। सियासी वंडा ते हो सकदियां ने, तहजीबी नहीं। सूफी जो सुलह कुल दे मारग हैं, एक गल्लां रमज़ा अशारिया नाल समझांदे ने। सिंध वादी दे अजीम सपूतर हजरत मियाँ मीर ने लाहौर वासा करके अमृतसर विच हरमिंदर साहब की नींह रख के समझाई। सचल सरमस्त बुल्ले को बैरागी की तो जिन्हां दा शहर कसूर कह के समझाई। फकीर कादर बख्श बेदिल रमज वजूद वंजावण दी कह के समझाई। असल विच फ्यूडल लॉर्ड्स या हाकम मेल ताजर ने उन्हां दे लाकड़ियां नूं इह गल वारे नहीं। इसे लई सितुल हसन जैगम ने अपने एक लेख विच लिखिया कि इस हाकम सोच नूं डर है कि जे पंजाबियां नूं पंजाबी विच पढ़न लिखण ते सोचण दा हक मिल गया ते ये भले बुरे बारे सोचण लग पैणगे ते फिर अजे अथरे घोड़े बन जाणगे कि इन्हां उपर काठी नहीं घत्ती जा सकदी, ना ही लगाम पाई जा सकेगी। उन्हां दी हयाती इसे राज विच ही है कि जे पंजाबी नूं पंजाबी तो दूर ना रखिया गया ते पंजाबियां दी इस हालत विच ते उन्हां दा राजपाट ते तख्त ताज सब कुछ लुकाई दी मलकीयत बन जाएगा। इसे वास्ते प्रोफेसर प्रीतम सिंह ने अपने एक इंटरव्यू में आख्या कि लैंदे पंजाब विच पंजाबी दी हालत किसी हारी हुई कौम दी भाषा वर्गी बनी हुई है। एक पासे एक खास मेल तो उन्होंने लाकड़ी ने जो पंजाब दी बोली ते सकाफत तो डरदियां इस नूं मुढ़ली तालीम विच लागू ना करन, इस नूं मेणा
या कमतर जुबान या निरियां जुगतां ते गाणां दी जुबान जे बयान देंदे ने ते दूजे पासे यूनाइटेड नेशन विच पाकिस्तान दा कोमल पक्ष यानी सॉफ्ट इमेज ऑफ पाकिस्तान वास्ते बाहू बुल्ला मियां मोहम्मद बख्श ते फरीद बाणी दी गायकी पेश करते हैं। इस तो साबित है कि वसेब ते सकाफत दी संग्रांद बहुत गूढ़ी हुंदी है। सकाफत समाजी ढांचे विच लहू वांग दौड़दी है, बोली इसका इजहार होंदी है, इसकी रवानी नूं रोकना समाज रोग लावण दे बराबर है। ऐसे लिए मार्शालाई सोच दे विरोध करदियां इस मार्शाली सोच का विरोध करदियां पंजाब दे सपुत्र चौधरी एतजाज हसन ने द इंडस सागा लिख के पंजाबियों नूं जगाया। ये जागरण अजकल लाहौर विच प्रोफैसर अशोक खत्री, अनवर अजीज चांडियो ते हफीज चन्ना ने भी, समन राय डायरैक्टर अलहमरा ते हुण DGPR नाल रल के जगाई हुई है, जो सिंध ते पंजाब विच तहजीबी सकाफती ते अदबी सुमेल दी आबियारी पे करदे ने ते प्यार सांझ दी नवी बहार खिड़ाई रखते ने। उस सांझी तहजीब नाल जोड़ते ने जिस बारे रावी ते सिंध विचकार दे खिते दे शायर अब्दुल हकीम दे शायर हाजी मोहम्मद सफूरी आख्या, सुननी हीरे ढूंढ न बेले चाक चना बड़ चांझा, ला नफसी दी पकड़ बहारी मार कलब विच मांझा, खोल के ताकी पा विच झाती तख्त बैठा शाहरांझा, हाजी मोहम्मद सावल साडा सब सैयां दा सांझा। बहुत शुक्रिया। प्यारा दोस्तों, असां सां ऑनलाइन इस्लामाबाद मां इंतहाई ॿोलियुनि जो वॾो माहिर जंहिंजी मां ॿोली पछतो आहे, डॉक्टर तारिक रहमान, हुन जो ऑडियो ते असां सां गॾु हिन वक़्तु आहे। असांजी ख़ुशी आहे त इस्लामाबाद असांजे सिंध जे पाकिस्तान जे कैपिटल मां असां सां मुखातिब आहे, जेको क़ाइद आज़म यूनिवर्सिटीअ में ॿोलियुनि जे माहिर जी हैसियत में पंहिंजी वॾी हिकिड़ी शानदार शख़्सियत रखे थो। ऑक्सफोर्ड पब्लिशिंग इदारे जी तरफ़ां ॿोलियुनि जे मौज़ूअ ते तारिक रहमान साहब जा इंतहाई अहम किताब शाया थियल आहिनि। अवां सभिनी खे ख़बर आहे त तारिक रहमान साहब जो जेको पॉइंट ऑफ डिपार्चर आहे पंहिंजे ॿोलियुनि जे हवाले सां, उन्हनि जो चवणु आहे त ॿोलियुनि जी जेका रंगीनी आहे, ॿोलियुनि में जेका मोहबत आहे, उहा माउ ॿोलियुनि में ई आहे। इन करे पाकिस्तान में सभिनी मां ॿोलियुनि खे ई राइज ॿोली करार ॾिनो वञे। आउं गुज़ारिश कंदुसि पंहिंजे दोस्तनि अली नवाज़ आरिसर साईं ऐं ज़ाहिद ओटो साहब जिन खे त ऑनलाइन असांखे अव्हां सां ॻाल्हाईंदा कुझु मिंट। अव्हां सभिनी जूं ताड़ियूं थींदियूं डॉक्टर तारिक रहमान इस्लामाबाद मां। Ladies and gentlemen, first of all, I would like to thank the chairman of the Sindhi Language Authority for inviting me to speak to you. I have been to Sindh for my own research several times during the 1990s when I was publishing my book, Language and Politics in Pakistan. And I am very delighted to say that I was welcomed very well in the interior of Sindh, in the towns, and of course in the cities. I must begin by my experience because I was writing, and I was at that time the only one writing from the Punjab who was writing in support of the mother tongues of all the areas of Pakistan. And on Sindh, I was doing the work in Sindh, actually interviewing people. I had learnt a little bit of Sindhi, reading myself, then I would ask people to translate and everything. So I'm grateful for that. Now I come to the exact point, the significance, the importance of the mother tongue. There are three aspects of it. First, it is that language in which a child forms ideas. A child forms an impression of the outside world. It is given to the child at home, and if the child comes to a school, the child is frightened when the child finds that the language in the school is an alien language. The words, the tones, the pronunciation and everything is alien, and that is considered by most researchers to be bad for the formation of ideas and learning.
So I have always believed that in the first 3 years of a child's life, the mother tongue is the most significant medium of instruction. In Sindh, I'm glad that this is happening, but this is not happening in other areas of Pakistan. Punjab, for instance, Punjabi is not the language of instruction in the early years of schooling. So this is good. But I'm also glad to say that there are people who are working on the smaller languages of communities, such as Dhati. TCF, for instance, they are teaching small children in Dhati. And this should happen in every community. In the first 3 years, the mother tongue is the most useful medium of instruction. Secondly, the very important aspect is that one's identity is expressed through one's clothes, one's culture, the food we eat, and of course the language we speak. Language is in fact the most important thing, because the first words we utter to anybody is in some language. And that is why it is understandable why in Sindh the Sindhis wanted to preserve this language and why there was a tension. The way to resolve the tension is to allow people to express themselves, to allow the languages to be respected and taught and learned, and there's TV programs in it and radio programs in it and books in it, and it should be a medium of instruction and so on. And I find that this happened in Sindh more than any other place, any other province in Pakistan. But I think everyone who lives in Sindh, people whose mother tongue is Pashto, or Urdu, or Punjabi, etc., should also learn this language, as it is the language of the soil, and also it is a language which will bring these communities near each other and develop integration and develop an understanding. So I think this is the second significance. The third one is, it comes from my work in Bangladesh. When I went over there for writing a chapter on Bengali in my book, Language and Politics in Pakistan, I interviewed a number of people and I read documents of several kinds. And I found that, language is the symbol of not just culture, etc., not only, the cultural side, but also the political side. The Bengalis felt relegated to the periphery. They felt they were treated like a colony, and this they expressed through the Bengali language movement. And I wrote on the Bengali language movement. There's a whole chapter in that book on the Bengali language movement. This is a very significant thing, which every government should respect, that if you have a federation, if there are people who have opted to be in this federation as part of it, then all those federating units must be happy with you. And they will only be happy if you give them justice, if you give them economic wealth in the correct kind of distribution, and above all, if you respect their separate languages, separate cultures. This doesn't break countries. It actually makes countries stronger. Look at the case of Canada, for instance. The French-speaking Canadians in Quebec wanted to break off from Canada, from the Union. But the administration, the government over there, allowed them to use their language and actually gave positive discrimination to French-speaking Canadians, so they stayed in the Union. In the same thing, India has many problems, several problems of various kinds, but the language problem they solved by making linguistic provinces. And look at a small country of Europe, Belgium. They gave rights to the Flemish language movement,
and the Flemish language movement is there, and that part of northern Belgium, the boards, etc., are in Flemish. So this actually makes countries stronger, federations especially. So Sindhi is part of that, like Bengali, Sindhi and Balochi and Brahmi, and of course Pashto and Punjabi. All these are the languages of the several federating units. So politically also it is wise to allow them to have the significance which they deserve. This conference is to be appreciated very much. It has come at the right time on Language Day. And again, let me tell you that it is because of the language movement in Bangladesh, Ekushe, that today you have the Language Day on the 21st. It was not there earlier. The United Nations agreed to this, UNESCO, they agreed to this, and now it is because of that. And this is a day which we must always remember the significance of. And thank you very much. I am very glad to be, at least by my words, part of this conference. Because of COVID and my own health, I could not travel. But maybe these things improve and my health also becomes better. I'll see you some other time. And thank you once again. मोज़स ख़वातीन हज़रात असांजे दोस्तनि जेके प्रोफेसर जी हैसियत रखंदड़ आहिनि महिमान असांजा कराची खां आयल ऐं उन्हनि जे तारीफ़ में सिर्फ़ु एतिरो ई चवंदुसि त असांजी कराची यूनिवर्सिटीअ में डॉक्टर अयास कादरी साहब जिन खां पोइ हिकु अहिड़ी हस्ती डॉक्टर नवाज़ अली शौक़ सां पहलू ब पहलू पैदा थी जंहिं जदीद ऐं पंहिंजे हमसरनि सां गॾिजी न फ़क़ति कराचीअ जे सिंधी शोबे खे उरूज वठायो पर शाह लतीफ़ चेयर जेके डॉक्टर फ़हमीदा हुसैन डॉक्टर नवाज़ अली शौक़ अयास कादरी साहब सां गॾु उन्हनि जी तरबियत में रहंदे न फ़क़ति शाह लतीफ़ चेयर खे उरूज ॾियारियो आहे पर हिकिड़े ब्रॉडकास्टर जी हैसियत में हुन सुठे तलफ़ुज़ सां रेडियो पाकिस्तान ऐं पाकिस्तान टेलीविज़न में पंहिंजो ख़िदमतूं सरअंजाम ॾिनियूं वेझे माज़ीअ में हुन फैज़ अहमद फैज़ साहब जा उर्दूअ में नसर ऐं जेके हुन जूं तहरीरूं आहिनि उन्हनि खे तर्जुमे जी सूरत में जेको सिंधी ॿोलीअ सां मुतारिफ़ करायो आहे असांजे फैज़ साहब खे उहो हुननि जी इल्मी अदबी कारनामे में शुमारु थिए थो पाण अॼु बि कराची यूनिवर्सिटी जे इंतिहाई मुतहरिक शख़्सियतनि में शुमारु आहिनि ऐं असां सभिनी खे फ़ख़्रु आहे त सिंध जो अज़ीम ॾाहे मोहतरम साईं मोहम्मद इब्राहिम जोई साहब जी जॾहिं 100 साला सालगिरह जा प्रोग्राम थिया त उन्हनि में पाण पेश रहिया ऐं जोई साहब जे किताबनि खे इंतिहाई बावकार नमूने सां अशात हेठि आंदो मुंहिंजो इशारो असांजे महिमान शख़्सियत ॾांहुं ऐं गुज़ारिश कंदुसि निहायत एतिराम सां जॾहिं बि दोस्त था तोसां मिलण जा ॾींहं अचनि लॻे थो ॼण त गुलनि जे टिण जा ॾींहं अचनि प्रोफेसर मोहम्मद सलीम मेमन साहब महिरबानी नसीर मिर्ज़ा साहब स्टेज ते वेठल मोज़िज़ हस्तियूं ऐं मानायता महिमानो हर साल जियां हिन साल बि गॾियल क़ौमुनि जे साइंस ऐं सक़ाफ़त वारे इदारे यूनेस्को पारां 1999 में कयल पधिराई मूजिबि साल 2000 खां इहो ॾींहुं मादरी ॿोलियुनि जो ॾींहुं हर साल मल्हायो वञे थो ऐं हिन साल बि सिंधी लैंग्वेज अथॉरिटी पारां इन ॾींहं खे मल्हाइण जो एतमाम कयो वियो आहे सलाम आहे उन्हनि बंगालियुनि खे जिन पंहिंजे नौजवाननि जूं क़ुर्बानियूं ॾेई आलमी सतह ते इहो ॾींहुं मल्हाइण लाइ दुनिया खे मजबूर कयो इन जे पस मंज़र खां असीं चङी रीति वाक़िफ़ आहियूं त जे पाकिस्तान जो गवर्नर जनरल क़ाइद अज़म मोहम्मद अली जिन्ना 1948 में ढाका में रुगो उर्दूअ खे पाकिस्तान जी क़ौमी ॿोली क़रार ॾियण जो ऐलान न करे हा त शायदि अॼु असीं ही ॾींहुं मल्हाईंदे हिते नज़र न अचूं हा क़ाइद आज़म जे इन ऐलान त उर्दू पाकिस्तान जी क़ौमी ज़बान हूंदी बंगाली ॻाल्हाईंदड़नि में सख़्तु मायूसी इस्तराब बेचैनी ऐं नफ़रत खे जनमु ॾिनो ऐं ओभर पाकिस्तान जे इन रद्द अमल में सख़्तु एहतजाज थींदा रहिया ऐं 21 फरवरी 1952 में ढाका यूनिवर्सिटी जा जोधा जवान पंहिंजे ॿोलीअ जे मान मथां करण लाइ क़ुर्बानियूं ॾियण लाइ ॿाहिरि निकिरी आया त दुनिया खे मादरी ॿोलियुनि जे अहमियत जो शायदि एतिरो अहसासु न थिए हा जेतिरो अॼु थी रहियो आहे 1998 जे 9 जनवरीअ ते वैनकूवर कैनेडा में रहंदड़ हिकु बंगाली शख़्स
रफ़ीकुल इस्लाम गॾियल क़ौमुनि जे सेक्रेटरी जनरल कोफ़ी अनान खे इन ॾिस में जे ख़त न लिखे हा त असीं इन ॾींहं खे मल्हाइण लाइ हिते मौजूदु न हुजूं हा। तव्हां अंदाज़ो लॻायो त कंहिं हिकु शख़्स जे हिकु ग़लति फ़ैसिले या ग़लतीअ सां दुनिया में केतिरी उथल पुथल थिए थी। 1956 में जॾहिं पाकिस्तान जी क़ौमी असेंबली उर्दूअ सां गॾु बोंगला खे क़ौमी ॿोली करार ॾिनो ऐं पाकिस्तानी नोटनि ते उर्दू ऐं अंग्रेज़ीअ सां गॾु बंगाली बि लिखजणु शुरू थी, पर तेतर तमामु घणी देरि थी चुकी हुई ऐं बंगालियुनि पाण सां थींदड़ ज़ियादतुनि खे आख़िरकार कंहिं मंतकी अंजाम ते पहुचाइण जो रिथे छॾियो, जंहिंजो नतीजो ढाका जे सुकूत जे सूरत में असांखे 70 जे ॾहाके में मिलियो। क़ौमुनि खे दुनिया में पंहिंजे जियाफ़े सक़ाफ़त ऐं ॿोलीअ खे तहफ़ुज़ लाइ जतन करणा पवंदा आहिनि। ॿोली कंहिं क़ौम ऐं सक़ाफ़त जो बुनियादु ऐं ताक़तवर हथियार हूंदा आहिनि। मादरी ॿोलियुनि खे हथी वठाइण सां न फ़क़ति क़ौमुनि में हम आहंगी पैदा थिए थी, बल्कि सॼी दुनिया में लसानी ऐं सक़ाफ़ती क़दरुनि खे हथी पिणु मिले थी। मादरी ॿोलीअ में तालीम हर ॿार जो बुनियादी हक़ आहे, पर हिन वक़्तु दुनिया में 40% ॿारनि खे पंहिंजे मादरी ॿोलीअ में तालीम हासिल करण जूं सहूलियतूं मुयसरु न आहिनि, जॾहिं त ॿियनि ॿोलियुनि सां गॾु मादरी ॿोलीअ में तालीम ॾियण या ॾियारण लाइ आलमी सतह ते शऊरी कोशिशूं थी रहियूं आहिनि। गॾियल क़ौमुनि तरफ़ां हर साल मादरी ॿोलियुनि जे आलमी ॾींहुं यानी 21 फरवरी ते कंहिं मौज़ूअ जो या कंहिं उनवान जो ऐलान कयो वेंदो आहे। हिन साल जो उनवान निहायत दिलचस्प ऐं ॿोलियुनि जी अहमियत खे उजागर कंदड़ आहे ऐं उहो आहे तालीम ऐं मुआशिरे खे तरक़ी वठराइण लाइ घण ॿोलियुनि खे हथी वठरायो, यानी न रुगो अंग्रेज़ी, फ्रेंच ऐं जर्मन या पाकिस्तान में अंग्रेज़ी ऐं उर्दू ॿोलियुनि ते न भाड़ियो, बल्कि सिंधीअ समेत ॿियनि पाकिस्तानी ॿोलियुनि खे हथी वठरायो। साॻी रीति 2019 में मादरी ॿोलियुनि जे ॾियारे जो उनवान हो, छा तव्हांजे मादरी ॿोलीअ में तव्हांखे का चवणी या पहाको वणे थो? जे हा त उहो गॾियल क़ौमुनि खे ॾियारे मोकिलियो। पहाको या चवणी अहिड़ो हुजे जेको अमन, भाईपी, तकरार निबेरण ऐं सुजाॻीअ जो पैगाम ॾींदड़ हुजे। तव्हांजी मादरी ॿोलीअ में जेकॾहिं को अहिड़ो पहाको आहे, इन पैगाम खे पढ़ी मूं बि कुझु पहाकनि जा तर्जुमा करे यूनेस्को खे ॾियारे मोकिलिया हुआ ऐं उन्हनि मां 2 पहाका तर्जुमे सां गॾु छपिया। भारत में ॻाल्हाइजंदड़ 234 ॿोलियुनि मां उतां जे आइन जे 8 शेड्यूल में 22 ॿोलियुनि खे सरकारी ॿोलीअ जी हैसियत हासिल आहे, जंहिंमें सिंधी ॿोली बि शामिल आहे। जेतोणीकि भारत में रहंदड़ सिंधियुनि वटि न पंहिंजो सूबो आहे ऐं न पंहिंजा शहर। विरांङे खां पोइ लॾे वींदड़नि खे राजस्थान जे राजा ज़मीन ॾेई उल्हासनगर जो शहर अॾरायो हो, पर वापारी ज़हन रखंदड़ सिंधी हिंदू आस्ते आस्ते उतां लॾे भारत जे मुख़्तलिफ़ रियासतुनि में पकड़िजी विया, पर तंहिं हूंदे बि हुननि भरपूर मुहिम हलाई ऐं पंहिंजी ॿोलीअ खे क़ौमी ॿोलीअ जो दर्जो ॾियारियो। मौजूदा दौर में जेकॾहिं दुनिया जे उसरियल मुल्कनि ते नज़र विधी वञे त अमेरिका खां वेंदे यूरोपी मुल्कनि ताईं हर मुल्क पंहिंजी मादरी ॿोलीअ जे आधार ते तरक़ीअ जा मरहला तय करे थो, छाकाणि त मादरी ॿोलीअ जो हर लफ़्ज़ हिकु जीअरे जाॻंदे इंसान जियां हूंदो आहे ऐं मादरी ॿोलीअ जो हर लफ़्ज़ पंहिंजे क़ौम जे रवायतुनि, तहज़ीब, तमदुन, रूहानी ऐं ज़हनी मुशाहिदनि जो सफ़ीर हूंदो आहे। इहो ई सबबु आहे जो गॾियल क़ौमुनि जे इदारे यूनेस्को पंहिंजे 1973 जे पधरनामे में वाज़े तौर ते इहो लिखियो आहे त दुनिया जे हर मुल्क में हर ॿार जो पंहिंजे मादरी ॿोलीअ में तालीम हासिल करणु बुनियादी हक़ आहे। तव्हां ॾिसो, चीन, फ्रांस, जर्मनी, स्विट्ज़रलैंड, बेल्जियम, रूस
हर मुल्क पंहिंजी मादरी ॿोलीअ में तालीम ॾिए थो। पेरिस जे हवाई अॾे ते लहो त को तव्हां सां अंग्रेज़ी ॻाल्हाइण लाइ तयारु कोन थींदो। म्यूनिख या ज़्यूरिच में वञो त जर्मनीअ खां सवाइ केरु तव्हां सां कोन ॻाल्हाईंदो। इहो दुनिया ते वाज़े थी चुको आहे त मादरी ॿोली जी तालीम ॿार खे दुनिया जे मुख़्तलिफ़ इल्मनि सिखण में बुनियादी मदद मुहैया करे थी। उहे ॿार जेके मादरी ॿोली ॻाल्हाइनि था या मादरी ॿोलीअ में पढ़नि था से उन्हनि इल्मनि में तमामु घणी क़ाबिलियत हासिलु कनि था ऐं पंहिंजी ॿोलीअ में सवलाईअ सां बहितर नमूने ऐं असराइते नमूने पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार करे सघनि था। पंहिंजी मादरी ॿोली ॻाल्हाइण सां हू पंहिंजी सक़ाफ़त जे वधीक वेझो थियनि था, पर असांजे मुल्क जा हाकिम इन ॻाल्हि खे सम्झण खां क़ासिर आहिनि। परवेज़ मुशर्रफ जे दौर में सिंध जे तालीम जे हिकु सूबाई वज़ीर ऐलान कयो हो त पहिरें दर्जे खां अंग्रेज़ी लाज़मी पढ़ाई वेंदी। इन ऐलान ते अमल कोन थी सघियो। पाकिस्तान पीपल्स पार्टीअ जे पोएं दौर में तालीम जे सूबाई वज़ीर ऐलान कयो त पहिरें दर्जे खां चीनी ॿोली पढ़ाई वेंदी। उन ते को अमल न थी सघियो। ताज़ो उन जो सबबु हुन इहो ॼाणायो त चीन दुनिया जी इक़्तिसादी ताक़त तौरु उभरी रहियो आहे, पर संदसि इहो ऐलान ते बि अमल कोन थी सघियो। ताज़ो सेनेट में हिकु ठहराव पास थियो आहे त अरबी जेका असांजी मज़हबी ॿोली आहे उहा लाज़मी तौर ते पहिरें दर्जे खां पढ़ाई वेंदी। हिते सिंध में सिंधी पढ़ाइण लाइ असांखे घुर्बल तादाद में उस्ताद कोन था मिलनि। नतीजे में असीं उन्हनि उस्तादनि जो खे नौकरियूं था ॾियूं जिन खे सिंधी कोन थी अचे। सक़ाफ़त खाते ऐं सिंध ग्रेजुएट एसोसिएशन पारां 2 साल अॻु में ॿोलीअ जी हिकु कॉन्फ्रेंस कोठाई वई हुई, जंहिंमें तालीम जे सूबाई वज़ीर निसार खोड़े साहब इन ॻाल्हि जो एतिराफ़ु कयो हो त सिंधी लैंग्वेज टीचर असां पश्तो उर्दू ॼाणंदड़ टीचर अपॉइंट कया आहिनि, त उहे कीअं ऐं किथां सिंधी पढ़ाईंदा। दुनिया में हिन वक़्तु 7111 ॿोलियूं ॻाल्हायूं वञनि थियूं ऐं दुनिया जा 88% माण्हू उन्हनि ॿोलियुनि खे मादरी ॿोलीअ तौरु या ॿी ॿोली सेकेंड लैंग्वेज तौरु ॻाल्हाइनि था। इन्हनि 7111 ॿोलियुनि मां 23 ॿोलियूं अहिड़ियूं आहिनि जिन खे दुनिया जा 50% माण्हू ॻाल्हाइनि था ऐं उन्हनि 23 ॿोलियुनि मां 6 ॿोलियूं हिंदुस्तानी ॿोलियूं आहिनि। असां सिंधियुनि वटि मादरी ॿोलीअ जी अहमियत केतिरी आहे, इहो हिकु सवालु आहे जंहिंजो जवाबु तारीख़ असां खां घुरे थी। जॾहिं असां पंहिंजी तारीख़ ते नज़र विझूं था त असांखे अजब सूरत हाल नज़र अचे थी। इस्लाम जे अचण खां पोइ सिंध जी सरकारी ज़बान सदियुनि ताईं फ़ारसी रही। जे चार्ल्स नेपियर न अचे हा ऐं वाल्टर फ्रेयर सिंध जो कमिश्नर मुक़ररु न थिए हा त सिंध सूबे खे रियासत बदिरां डिवीज़न जी हैसियत हासिलु न थिए हा त शायदि अॼु असीं फ़ारसी पढ़ंदा हुजूं हा। मुस्लमान सिंधी अरबी लिपीअ में ऐं हिंदू देवनागरीअ में सिंधी लिखंदो हुजे हा। असांजी बदकिस्मती आहे जो सिंध में तालीम जो सिरिश्तो तबाह ऐं बर्बाद थी चुको आहे। इहो हथु वठी तबाह कयो वियो आहे। तालीमी मैदान में सिंध जेका पाकिस्तान ठहण खां अॻु में ॿियनि सूबनि खां अॻिते ई सा घणो पुठिते रहिजी वई आहे। हिकु त तालीमी सिरिश्ता एतिरा आहिनि जेके सम्झ खां ॿाहिरि आहिनि। वॾनि माण्हुनि जा ॿार ओ लेवल्स ऐं ए लेवल्स में पढ़नि था। आला विचोले दर्जे जा ॿार आगा ख़ान बोर्ड जो इम्तिहान ॾियनि था जिन खे सिंधीअ खां सख़्तु नफ़रत आहे ऐं उन्हनि सां इलाक़ थियल स्कूलनि में सिंधी पढ़ाई नथी वञे। ताज़ो हिन साल उन्हनि ऐलान कयो आहे त हू सिंधी पढ़ाईंदा, न त सिंधी जे बदिरां हू अरबी पढ़ाईंदा आहिनि। हाणे ॿुधण में आयो आहे त उन्हनि इजाज़त ॾिनी आहे ईंदड़ साल खां सिंधी कंपलसरी 9 दर्जे में इम्तिहान वरितो वेंदो। सरकार सेकेंडरी ऐं हायर सेकेंडरी स्कूलनि में पढ़ंदड़ गैर सिंधी ॿार जेके 7 साल सिंधी पढ़नि था
जतोई साहब ॿुधायो त सवली सिंधी पढ़नि था। 7 साल जेको ॿार सिंधी पढ़े थो उहो ॿार तव्हां चओ था त स्कूलनि में पढ़ाई कोन थी वञे, घणनि स्कूलनि में कोन थी पढ़ाई वञे, पर जिन स्कूलनि में पढ़ाई वञे थी उन्हनि स्कूलनि जो हशर छा आहे? जेके सिंधी एज़ अ सेकेंड लैंग्वेज पढ़नि था या आसान सिंधी पढ़नि था, 7 साल पढ़ण खां पोइ बि उहे ॿार न सिंधी ॻाल्हाए सघनि था, न सिंधी पढ़ी सघनि था ऐं न सिंधी लिखी सघनि था। इहा ज़िमेदारी कंहिंजी आहे? इन ते असांखे शर्मसार थियणु घुरिजे त उहे ॿार जेके 7 साल पढ़नि था असीं उन्हनि खे सिंधी नथा सेखारे सघूं। इहो कंहिंजो ॾोह आहे? इहो असांजो ॾोह आहे, सरकार जो ॾोह आहे ऐं उन्हनि तालीमी इदारनि जो ॾोह आहे। हिते पख्तूनिस्तान खां, KPK खां, वज़ीरिस्तान खां ग़रीब पोरियत पोरियो करणु हिते अचनि था। घणे भाङे कराची शहर में अचनि था, फुटपाथ ते सुम्हनि था, सख़्त पत्थर वारी फुटपाथ ते सुम्हनि था, जिन खे उर्दू ॻाल्हाइणु कोन थी अचे। 2-4 महीननि में टुटल फुटल उर्दू ॻाल्हाइनि था ऐं साल ॾेढ खां पोइ असां जहिड़ी उर्दू हू ॻाल्हाइनि था। त जेकॾहिं हिकिड़ो अणपढ़ियल माण्हू 1 साल में उर्दू ॻाल्हाइणु सिखी वञे थो त उते 7 साल उस्ताद जेके आसान सिंधी पढ़ाए थो उहो उनखे सिंधी छो कोन थो सेखारे सघे ऐं उहो ॿारु सिंधी छो कोन थो पढ़े ऐं छो कोन थो सिखे? जॾहिं त 9 दर्जे में बोर्ड जा जेके इम्तिहान वरिता वञनि था उन्हनि जा रिज़ल्ट्स मां ॾिसंदो आहियां, छाकाणि त मुंहिंजो उन्हनि सां वास्तो आहे। सिंधी बि मैथमेटिक्स वांगुरु हिकिड़ो स्कोरिंग सब्जेक्ट आहे जंहिंमें होशियारु ॿारु 75 मां 72 या 74 मार्कूं सवलाई सां खणंदो आहे, तंहिंजे बावजूदि उनखे सिंधी ॻाल्हाइणु कोन ईंदी आहे। बोर्डनि जा इम्तिहान कहिड़ी रीति थियनि था तंहिं बाबति इम्तिहानी मौसमुनि में तव्हां अख़बारुनि में ख़बरूं ज़रूरु पढ़ंदा हूंदव। हाणे त पोएं साल ऐं उन खां पोएं साल PCS जा जेके इम्तिहान थिया उन्हनि जे बारे में बि तव्हां अख़बारुनि में पढ़ियो ऐं जेका बदउनवानी थी ऐं जेके कापी कराइण जा नवां तरीक़ा। सिंध पब्लिक सर्विस कमीशन ते पोयनि 15 सालनि खां केस हले पियो जंहिंमें फेल थियल उम्मीदवारनि खे पास कयो वियो। नेब में अञा ताईं उहो केस हले पियो त जिथे पब्लिक सर्विस कमीशन जा इहे हाल हूंदा उते स्कूलनि जा ऐं बोर्डनि जा छा हाल हूंदा? ताज़ो कराचीअ में ज़ियाउद्दीन यूनिवर्सिटीअ खां पोइ ज़ियाउद्दीन बोर्ड ठहियो आहे। डॉक्टर आसिम जो बोर्ड आहे, पीपल्स पार्टीअ जो ख़ासि माण्हू आहे ऐं सुठनि स्कूलनि खे हुकूमत पारां ज़िबानी हिदायतूं मिली रहियूं आहिनि त नए क़ाइमु थियल बोर्ड खां इलाक़ वरितो वञे। तालीम सां जेके हाञा सरकार करे रही आहे तंहिंखां पोइ मादरी ज़बान में तालीम हुजे या न हुजे को फ़र्क़ु कोन थो पवे। मादरी ॿोलीअ खे क़ौमी ॿोलीअ जो दर्जो ॾियारण लाइ सिंध असेंबली केतिरा ई ठहराव मंज़ूर कया, बल्कि 2013 जे चूंडुनि में नवाज़ लीग जे मंशूर में शामिल हो त इलाक़ाई ॿोलियुनि खे क़ौमी ॿोलीअ जो दर्जो ॾिनो वेंदो। हिकिड़ो त मूंखे सख़्तु एतिराज़ु थींदो आहे जॾहिं केरु पंजाबीअ खे, बलोचीअ खे, पश्तो खे या सिंधीअ खे रीजनल लैंग्वेज कोठींदो आहे या इलाक़ाई ज़बान कोठींदो आहे। पाकिस्तान जूं ज़बानूं आहिनि इहे पाकिस्तानी ज़बानूं आहिनि। उर्दू का पाकिस्तानी ज़बान कोन्हे, भली क़ौमी ज़बान हुजे, भली राब्ते जी ज़बान हुजे, पर पाकिस्तान जिन एराज़नि ते मुश्तमिल आहे उन्हनि एराज़नि में इहे 4 ॿोलियूं ॻाल्हायूं थियूं वञनि ऐं उन्हनि ॿोली ॻाल्हाईंदड़नि खे असीं चऊं त ही इलाक़ाई ॿोली आहे, पंजाबी इलाक़ाई ॿोली आहे ऐं सिंधी इलाक़ाई ॿोली आहे। या क़ौमुनि सां ऐं हिन मुल्क जे असुल रहवासियुनि सां हिकु वॾी ज़्यादती आहे। जीअं मूं अर्ज़ु कयो त नवाज़ लीग जे मंशूर में शामिल हो त इलाक़ाई ॿोलियुनि खे क़ौमी ॿोलीअ जो दर्जो ॾिनो वेंदो। चूंडुनि खटण खां पोइ इहो मामिलो क़ौमी असेंबलीअ जे इतलात, नशरियात ऐं लोक विरसे जे स्टैंडिंग कमेटीअ जे हवाले कयो वियो, जंहिं मुल्क जे मुख़्तलिफ़ इदारनि ऐं शख़्सियतुनि खे 13 मार्च 2014 ते इस्लामाबाद जी हिकु गॾिजाणी में घुरायो ऐं उन्हनि आलिमनि खे चयो वियो त उहे दलीलनि सां साबित कनि त संदन ॿोली
क़ौमी ॿोली थियण लाइ कहिड़ियूं ख़ासियतूं ऐं सलाहियतूं रखे थी। सिंध मां जिन चइनि इदारनि जे एफ़ज़नि खे घुरायो वियो तिन में मां बि शामिल हुउसि। सॼे ॾींहं जे बहस मुबाहिसे खां पोइ जंहिंमें मुख़्तलिफ़ ॿोलियुनि जे 35 माहिरनि शिरकत कई, क़ौमी असेंबली जे स्टैंडिंग कमेटी मुतफ़िक़ा तौर ते इहो ठहराउ बहाल कयो त पाकिस्तान जे सभिनी ॻाल्हाइजंदड़ ॿोलियुनि खे क़ौमी ॿोली करार ॾिनो वञे। इहो नशरियात ऐं इतलात जे स्टैंडिंग कमेटी जो ठहराउ उसूलनि कानून वारी वज़ारत खे वञिणो हो तौर तक लाइ, जंहिंखां पोइ उनखे वरी क़ौमी असेंबलीअ में पेश थियणो हो पास थियण लाइ, पर ग़लतीअ सां उहो ठहराउ बजाए कानून वारी वज़ारत खे वञण जे क़ौमी असेंबलीअ जे कानून वारी कमेटीअ जे हवाले कयो वियो, जिन उनखे रद्द करे छॾियो ऐं नवाज़ शरीफ़ जी हुकूमत पंहिंजे ई कयल फ़ैसिले ते पाण अमल न कराए सघी। ऐं इन खां वधीक ॿी का बदकिस्मती मां सम्झां थो त नथी थी सघे। तव्हां सभिनी जी महिरबानी।